ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। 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 ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्।
ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्।
ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्।
ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ
ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। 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 ॐ महासेनाय विद्महे ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्। ॐ महासेनाय विद्महे सदानन्दाय धीमहि तन्नो स्कन्दः प्रचोदयात्।